8:26. Yetavami bodasantosa sumia samor tuja gata stuti bodavallasa जीवनार तुझा सुरगीच्या जीवनार तुझा सोमिया उर्बे आम्ही आयल्या भक्ती मोगा तुका आम्ही हर्षिता काळजात मोनान येचा तुझी स्तुती गाता वरदान बलिदान तुका आम्ही भेटयता. Misace Tessawa, Erga Messista, Luisa Miranda, Nirmala P. Di Souza, आणि कार्टन क्लिंटन रीटा तावरोच्या जन्मा दिसाका तरी मिसेसता रोज मारिया तावरो स्नेहा गोन्साल्वेस लिओनार्ड गोन्साल्वेस गुण जावन आयसीयूतान बरे भायर येवन बरी भलायकी मेळच्याक देवादी अँटनी एलिस रोड्रिगसच्या आत्म्या खातीर मिसेता शांती रोड्रिगस आनी कुटाम आज आसाच्या निवाशांक दनपराचे जेवण देवादी अँटनी एलिस रोड्रिगसच्या उडासा दिला शांती रोड्रिगसन कुटाम बळकुंजे तशेंच संजेची काफी फळां दिल्या फ्रांसिस सुकेरा नागोरी या दोन्ही धानींचो आमी उपकार बावडतां आनी सरीसपर देवाची विस्नार आशिर्वादा आमी मागतां. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नवी आमच्या सुम्या जेसू ख्रिस्ताची कृपा देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सोबे आसो. सोम्याच्या उतराचेर आमचे कुटुंब जिवीत बांधून हाडताना ते सुफळ जाता कडपाचेर बांदल्या घरा बरी जाता. आमचो निर्धार उलोवणे देवाच्या उतरांचेरच शिकोवणेचेर मान हाडूंक आमी कृपा मागया. आज शिक्षकाचो दीस वडिलां आवय बापूय प्रथम शिक्षकां ताणी करच्या वावरा खातीर तशेंच आज मादर तेरेसा सैदीस तिच्या सेवेचे उडास काडून आमी तशें जियोंक कृपा मागया. तुमचे जवाब सोम्या आमी तुझ्या लागचे बोक्साणे मागता. कुटुंबा जिवितांत तुझ्या उतरांचेर निर्धार करिनाटल्या खातीर मोरये आनी जुसेची देख देवाचे उतार पाळच्यांत आमी घेनातल्या खातीर आमच्या मोतीच्या चिन्हाचेर आमी होंदोन जियेल्या खातीर जेजू बरो मेस्त्रीची देख घेवन आमी जियेनातल्या खातीर चड शिक्षकांक गौरवान पळयनातल्या खातीर मदर तेरेसाच्या सेवेची देख आमी घेनातल्या खातीर सर पदवेदार देव आमची काकुळट करूं आणि आमची पातकां बगसून आमकां ससनाच्या जिविताक पावो. प्रार्थया. आमच्या सर त्या सॉंग खातीर मागतना आश्राक मेळचें तिरपाचेर ते शास्त्री जावचे खातीर आमी मागया. काकुळदारा देवा आमी बोवस्कत भुरगीं तुजी देखून आयच्या दिसा तुज्या पुताच्या आवयचो मोंतिमेचो उडास करतना तिच्या विनोवणेन आमच्या स्कतकान आमकां बोळ दी म्हूण आनी आमच्या खोटेपणांतल्यान आमकां सुटय म्हूण तुजे लागीं विश्वासान मागता.
आमच्या सुमिया तुझ्या पुता जेसू ख्रिस्ता वरवीं तो खरो देव तुझ्या सवय पवित्र आत्म्याच्या एकपणान जियेता रसवर चलयता ससनाच्या ससना. शाम पावलून कोरीत घरां बरयल्ल्या पहिल्या पत्रांतले वाचप. भावा भयणीनो, तुम्ही कोणेय आपणा कष्ट कोणचे नाका. जर एकलो या संसाराच्या नियमाप्रमाणे आपूण एक जाणार म्हण चिंता तर नीज जावन बुधवन जावचे खातीर ताणे पिसो जावची गरज. कित्याक या संसाराची जाणवाय देवा हुजीर एक पिशेपणांसय. पळयत पुस्तकच म्हणटा आणि तेंच पुस्तक परत्यान म्हणटा बुधवंता आपल्या शिंत्राणेन तो समटावन घालता. बुधवंताची चिंतना कितली पकड म्हण सोमी बरो जाणा. ह्या पासत मनशा विशयान कोणेय बडाय चिंची न्हय. नीज जावन सक्काळी तुमचेच पावलो जावं आपोलो जावं केपस जावं संसार जावं जिवीत जावं मरण जावं आतांचो वा फुडलो काळ जावं हे सगळे तुमचे. पूण तुमी क्रिस्ताची आनी क्रिस्त देवाचो. देवाचे उतर हे. देवाचे उपकार. सर्वेस पोराची सावना सप्रेतून आणि तांतली सगळे ग्रेस्कार. सर्वेस पोराची सावना सप्रेतून आणि तांतली सगळे ग्रेस्कार. सर्वेस पोराची सावना सप्रेतून आणि तांतले सगळे क्रेस्तकार. संसार आणि तांतले निवासी सगळे ताचेच. ताणेच प्रेतूम दर्यावयर स्थापित केल्या आणि उद्गाराशीचे तिका तीर्गण दवरल्या. सर्वेस पोराची जावला सप्रेतूम आणि तांतली सगळी ग्रेस्कार. सर्वेस पोराच्या दोंगरार कोणाक सोडूंक मेळ्ळा. ताच्या पवित्रार पाय दवरूंक कोण तो यो. जो नितळात आसो आणि निर्मळ अंतस्कर नासो. खंयच्याय बोंब्याक आपले काळीज उबारिनात असल्यांक वाव. सर्वेस पोराचे जावला सप्रेतून आणि तांतली सगळी ग्रेस्कार. तसल्यांक सर्वेस पोराचो आशीर्वाद लाभतलो. ताच्या सडवंडरा देवाची कृपा तो जोडतलो. असले मनशा तुझे दर्शन मेळूंक आशेत. तुझे मुखामळ पळोवंक अत्रेकतात जाकोबाच्या देवा. सर्वेस पोराची जावला सप्रेतून आणि तांतली सगळी ग्रेस्कार. उद्गार. Alleluia, Alleluia.
म्हज्या फाटल्यान म्हणटा सुमी आनी हांव तुमकां मनशाचे पागी करतलो. Alleluia, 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 Alleluia. सर्वेस्पोर तुमचे सोवे आसो. तुमचे सवय आसो. लुका प्रमाणे जेसू ख्रिस्ताची शुभवार्ता. महिमा तुका सौम्या. एक दीस गेनेझरेत सरोवराच्या तडी सशीन जेसू उबो आसतना देवाचे उतर आयकोनचे खातीर लोकांचो समूह ताचे भोंवतणी उरडतलो. तवळ सरोवराच्या तडीक लागुल्लो दोनी ताणे पळयल्यो. पागी दोनींतले देवण आपली झाडां धुताले. तांतले एक दोनीर सोडून ती सिमांची दोन तडी तावन तितकेशे मुखार सुटून रावोंक ताणे ताका सांगलें. उपरांत बसून दोनीर तावनस तो लोकांक शिकोवन दिवंक लागलो. ताणे उलोवन सतस सिमांक सांगलें, दोन गुंड उदकाक मुखार व्हर आनी मासली धरूंक तुमची झाडां देवया. तवळ सिंह म्हणालो, मेस्त्री, सगळी रात आमी कश्टल्या पण आमी कांयच धरलें ना. तरी पण तुज्या उतराचेर हांव जाळ देवयता. तवळ उडयल्लीच मासलेची एक व्हडली रास झाडांक सांपडली आनी झाडां पिंजूंक जाली. तवळ दुसरे दोनींत आसल्या आपल्या संगात्यांनी येवन आपणाक कुमो करीचे तांकां आद भाशेन तांणी आपयलें. ते आयले आनी संगाता मेळून दोनी तांणी मासली भरली इतली की दोनी बुडोवंक जाल्यो. हे पळयोन सिमा पेद्रू जेसूच्या पांयांक पडलो आनी म्हणालो, म्हजे सशीन पयसर सुम्या, हांव एक पातकी मनीस. तांणी धरले मासलेची रास पळयोन तो आनी ताचे संगती समेस्त वेचमीत जाले. तेच परी सिमांचे वाटेली जावन आसले जेबेदेवाचे पूत जाकोब आनी जुवावी वेचमीत जाल्ले. तवळ जेसू सिमांक म्हणालो, भियेनाका, या फुडां तूं मनशांक पागतलोय. दोनी तडीक आडतास सकड सांडून ते जेजूचो पाटलाव करन गेले. देवाचे उतर हे वाकणी तुका क्रिस्ता. क्रिस्तय मोगाळ भावनो आनी भयणीनो, देवाचे उतर स्वीकार करया आनी ते कडपार बांदल्या घरा परी. दिसपडत्या जिवितांत आमी हरएकली वावर करतावो. आमच्या दिसपडत्या जिवितांत आमी सदांच एक ना आनी एक वस्तूंचो आमी उपयोग करता वा वापरतावो. पण थोडे फावटी आमच्या सालती जिवितांत आमी जियेत आसतना आमकां ताची चड आनी चड वस्तूंची आशा आमकां भोगता जावं पुरो वस्तू जावं पुरो आमकां आमचो जागो जावं पुरो आमचे पयशे हे सकड जे कितें शाश्वीत न्हय ह्या संवसारांत ताका आमी लाभ जातावो. आनी ह्या वरवीं आमी लाभ जाल्ले वरवीं देवाचे उतर स्वीकार करूंक आमी फाटीं सरतावो. आनी जे देवाचे उतर स्वीकार करूंक ह्या संगतीक लाभ दोन फाटीं सरता आसतना
आमचो भावार्थ आमी दंडळटाव आणि या वरवीं देवाचेर आमची पातयेनी देवाचेर आमचो भरवोसो सोडोवच्या बदलाक आमी ह्या संवसारांत पळोवच्या वस्तूंक आमी आकर्शीत जाताव। ते देखून मोगाळ भवनो आनी भयणीनो, आमी आमच्या चलती जिवितांत हे सकट आमकां मेळटा तर जाल्यार जावं पुरो संवसारी वस्तू, जावं पुरो आमचो जागो, वा जावं पुरो पैसे, वा हे सकट तसो बरो उपयोग आमी एकल्यांनी करूंक जाय। पूण ताच्या आनी तशेंच आमी चिंतूंक जाय हे वस्तू एक नश्वर म्हणलें आमी समजूंक जाय। पेद्रू आनी ताचे शिष्य आपले व्याप्तींत 2 वचूंच्यांत हेलले। जेजूच्या उतरांचेर बोलते जाणा आसले तेन्ना जेजून तांकां जाळ उडोवंक फर्मायलें तेन्ना ताच्या उतरांची सकत ते समजले आनी तांचे थंय पातयेनी दवरूंक ते सकले। जेजूच्या उतरांक पाळो दिल्ले ते जिणीभर जेजू विश्वासी रावच्यांत यशस्वी जाले। आमच्या जिवितांत आमकां जाय तितली जाणवाय आनी समजणी मेळटा। सा पावलो म्हणटा, ह्या संवसाराची जाणवाय देवा मुखार एक पिशेपण सय, त्या देखून देवाची जाणवाय आपणायचय। देवाच्या जाणवाय सोडूंक देवाच्या उतरांची सकत कितें म्हणून समजूंक जाय। देखून देवाच्या उतराचेर पातयेनी सोडून ताचे बरें पळोवन आमी वाखाणून जेजूचो पाटलाव आमी एकल्यांनी करूंक प्रयत्न करीतय। दुसरें जावन आसा उदका वयलो प्रसंग आनी उदका भितरले असर्ये। सदांच दुसऱ्यांच्या कुमकेक तयार आसूंक जाय। सदांच दुसऱ्यांच्या उपेग पडच्या मनीस वा वस्तूं खातीर आमी चड गमान दिनासतना बगार देवाच्या उतरांतय आमी चड गमान दिवंक जाय। जर तर तुमी पळयतात जलती वात ती पेटता, खंयसर आमी पेटोवन दवरल्यार ती पेटता। उजवाड आसा म्हणून ती पेटनासतना रावना, वा काळोख आसा म्हणून भियान ती खावजेन ती वात पालवना। बगार ती वात सदनीत जळोवन आसता। ती वात आपणाक करगयता आनी हेरांक उजवाड दिता। मनशाचें जिवीत जावंक जाय हेरांक एक कुमोक करचें दिसलें। मनशाचें जिवीत जावंक जाय हेरांच्या कुटुंबा जिवितांत, आमच्या कुटुंबा जिवितांत, आमा आसऱ्यांत आमी जियेत आसतना सकटेंकी मोगाचें जिवीत जावंक जाय। आनी आमी एकलीं एक संतोशाची करणी हेरांक थंय आमी दाखयता तर जाल्यार एक आशिर्वाद आमचे थंय आसतलो आनी आमी एक आशिर्वादाचे भुरगे जावन आमी जियोंक आमी शकतल्याव। आमच्या कुटुंबांत आमी जियेत आसतना विविध देणी आमकां देवान फावो केला। ह्या देणी आमी आमच्या स्वंत जिविता खातीर आनी आमच्या कुटुंबा खातीर आनी पेल्यांच्या बऱ्यापणा खातीर आमी एकल्यांनी उर्जीत करूंक जाय। आनी अशी आमची मेळिल्ली देणी आमी उपयोग करता तर जाल्यार आमी आमच्या जिवितांत जैतेवंत जातल्याव। देवाचो आशिर्वाद आमचेर आसतलो आनी हे जिवीत आमी जियेत आसतना आमी एक दीस देवाच्या उतराचेर पातयेनी आनी बरवस दवरूंक जाय।
पेद्रू जेजू थंय बरवसलो खंगाल ते चल्ले तांच्या जिवितांत कितें तांची व्याप्त ते करनासले परिणिती ते जडले मनीस जाणवायन ते भरले मनीस त्या उदकांत खंयसर मासली आसा म्हणले ते समजले मनीस तरी तांच्या जिवितांत बेसराय कंगल तांकां भोगता केदाळा तांच्या जिवितांत तांची व्याप्त करूंक असाध्य जाता गे वा तांकां कितेंच मेळनासतना ते पाटी थंयसर त्या सरोवराच्या देगेक बसून आसले ते देखून मोगाळ तांणी जेजूक पळयलें जेजू ते दोणीर बसून शिकोवन दितालो आणि शिकोवन तांणी पात येयली मात्र न्ही जेजूच्या उतराक तांणी स्वीकार केलें आणि ते तांणी मानून घेतलें आणि ह्या वरवीं तांकां साहित्य थंयसर मासली मेळ्ळी आमी हर एका ह्या संवसारी जिवितांत हर एक दीस आमी जियेत आसतना देवाचो आधार आमच्या कामाचेर आमी मागोवंक जाय कुटुंबा जिवीत आमी जियेत आसतना आमकां व्हरतें कुटुंब जावन आसा मोरी जोसे आनी जेजू मोरये बरी आमी बळादेक जावया कालतेपण तिचे थंय आसले धैर्यादेक स्त्री ती जावन आसली जुजे बरी देवाचें उतर आमी मानून घेवया कालतेपणान सुमयेची वाट तयार करच्याक देवान दिल्लें योजन ह्या संवसारी जिवितांत संपूर्ण जावच्याक जुजेन ताणें वावर केलो ताच्या जिवितांत देवाच्या उतरा प्रमाणे तोय जियेलो आणि जेजू प्रमाणे सदांच देवाच्या उतराक कालतेमान घालन ताचे जिवीत प्रगटचिनयेचेर सकटेंकी बरेंपण तो करन गेलो ताका सबार रितींचे कश्ट आणवरां आयलीं तरी क्रूसाचें मरण ताणें जिखलो आणि त्या क्रूसाच्या मरणांतावन आमकां पातकांतावन सुटका आमकां दिली ते देखून मोगाळ भवनो आनी भयणीनो आमी आमच्या दिसपडत्या जिवितांत देवाचें उतर आमी स्वीकार करया आणि हे उतर आमी स्वीकार करता आसतना आमचें कुटुंब कटपार बांदिल्ल्या घरा बरी वावरूंक शकतलें कसलें वादळ वारें आमच्या कुटुंबाचेर आयल्यार हेच देवाचें उतर आमकां हर एकल्यांक प्रेरण दितलें बळ दितलें सगत दितलें ते देखून मोगाळ भवनो आनी भयणीनो आमी देवाच्या उतराचेर सदांच आमी पातयेया देवाचो संबंध देवाचो मोग आमचे ते रुता जावंक आमची दिसपडती मागणी बरें करन आमी करया आमच्या कुटुंबांत पेडेस्तां आसा तर जाल्यार आमी आमची देणी बरी करून उर्जीत करून तांकां उपयोग करचे बरी म्हणजे ताका कुमोग करचे बरी आमी ती देणी वापरया आनी देवाचें उतर स्वीकार करन कटपार बांदिल्ल्या घरा बरी आमचें कुटुंब जावन हेरांची सेवा करूंक तसो देव एवकारिस्तांतलो आधार आनी कृपा दिवन दी म्हण आमी ह्या मिस्साच्या बलिदाना वेळार हर एकलें मागून घेवया आमेन. आमची मागणी त्या सवा सुम्या मुखार दवरया. बापा तुझी स्वार्था परगकरचा पयस सभेच्या समेस मिशनरींक सरितीच्या वायटा विघ्नांतले रात सदांच तुका विश्वासी रावन आपले मिसांव करूं ताका तुज्या सक्तेन बोर म्हूण मागता. जबाब बापा आमचे मागणे आयक. बापा आमची मागणी आयक. आमच्या देशाच्या मुखेल्यांनी समेस्त लोकांक एकच रितीन पळोवन आणि शांती स्थापित करूं कृपा लाभय म्हूण मागता. बापा आमची मागणी आयक. शिपा खातीर आनी दिसभर ते ग्रास खातीर परगांवांत वावर करचा
सर्व कुडीची आत्म्याची बरी भलायकी आणि कामात भद्रती दी. भावार्थाचे कायदे पाळून तुका विश्वासी रावो तुझी कृपाण तांका बोर म्हणून मागता. बापा आमचे मागणे ऐक. उदार मनान दान दिवन माया मोगाचो गरज सुदारसूंच्या परगावांच्या दानी आणि विविध रितीच्या संघटनाक तांच्या व्यवहारांत आणि वावरांत जैत लाभय म्हणून मागता. बापा आमचे मागणे ऐक. हांगासर समजल्या आम्ही समेस्तांनी एकमेका आदार दिवन आणि पेल्यांच्या घरचा पावो देव बिरांतीचे कुटुंब बांधून हाडून कृपा दी म्हणून मागता. बापा आमचे मागणे ऐक. आमची त्या सभा आम्ही सुम्या मुखार दवरया. चड करून आमच्या चिंतपाक वडणी प्रकार न्ही, देवाच्या उतरा प्रकार जिवन आम्ही बरो फळ काडूंक आयचो दीस कुटुंबा जिवितान वाडोवंक सुमी आमकां फावो करून दी. मदर तेरेसाच्या सेवेची देख घेवया. सर वडिलांक शिक्षकांक गौरवान पळोवन कृपा मागया. सरेस्पर देवा ही आमची त्या सभा तुझ्या मुखार आम्ही दवरतना तुझे विस्नार बेसभा आम्ही मागता. तुझ्या पुता जेसूचे नवी. Amen. C44. सरेस्परा सृष्टीच्या रचणार आम्ही तुका दिन वाचता. दारपणात तुवें आमकां दिलाय तो गुण आम्ही तुका भेटयता. प्रतिमे दिला मनुष्याच्या वावरान केला तो आमकां जिवीत सुंदर जातलो. ससनाच्या ससना देवाचे. सर्वेस्परा देवा. सरेस्परा सृष्टीच्या रचणार आम्ही तुका दिन वाचता. दारपणात तुवें आमकां दिलाय दाखला सर्व तुका भेटयता. दाखवला दिला मनुष्याच्या वावरान केला तो आमकां जिवीत जातलो. ससनाच्या ससना देवाचे. सरेस्परांनी मुनशावारा केला प्रीतमेंतो दिला करतो उंडो आमकां जिविताचो. हे आमचे बलिदान सर पदवेदार देवा बापाक मानतात असले जा म्हणून तुम्ही आता सक्कड मागात. हे तुमच्या तत्वे बलिदान आपल्या मनाकडे आमच्या लेखे बोयसवेच्या दावा सर्वेस्पर मानून घे. देवा आमच्या बोमगाड बापा तुझ्या क्लासपताचे आवयसो मोंतिमेसो भक्तीन उडास करून तुका आम्ही बलिदान भेटयता. ताचेवर तुझ्या कृपेच्या आदारान आम्हीच तुका सदा मानतात असले बलिदान सदा जा म्हणून निर्मी म्हणून मागता. आमच्या सुमिया जेसूचे नवी. सर्वेस्पर तुमचे सोवय असो. तुमचे सवय असो. आमची काळजां उबारुया. आम्ही ते सर्वेस्पराताय उबारता. सर्वेस्पराक आमच्या देवा दिन वासुया. वैश्रमी करून पाहू. सर्वेस्परा पवित्र बापा सर पदवेदारां ससनांच्या देवा सर्व काळी सर्व थंय जेजू ख्रिस्त आमच्या सुमिया वरुवी आम्ही तुका दिन वासूंक फावो. हो कायदो नीतीस आणि आमच्या फायद्याचो. मोंती मायेक आम्ही नामान करतना एका ताळ्यान तुका वाखणता. तुका वंदिता. तुझी कीर्ती परगडता. आपल्या ओंकारपणाची वडवीक सांभाळून पवित्र आत्म्याच्या कृपेन तुझ्या एकल्याच पुताची ती आवय जाली आणि ससनी प्रकाश तिने संसारा फांकयलो तो जेजू ख्रिस्त आमचो सोमी. ताचे उद्देशी देवदूतांनी सर्गीचो सगळो दळबार तुचे तोर महिमा वाखणता. तांचे संगती आमचे ताळे मेळून आम्ही तुझी स्तुती गायता. Serveis por tu, sergani
संसार भरला तुझ्या वैभवान उत्सर्गी तुका जय सर्वेस्पराचे नावे येता ताका जय उत्सर्गी तुका जय. बापा खरोच तू पवित्र, तू सगळ्या पवित्रपणाची झर तुझ्या पवित्रात्म्याक धाडून हे त्यांनी पवित्र कर म्हणून आम्ही मागता. जावं ती आमकां आमच्या स्वामी जेसू क्रिस्ताची कूड आणि रगत आपल्याच कुशेन कश मरण वेच्या आधी ताणें उंडो घेतलो, तुका दिन वासून तो मोडलो, तो आपल्या शिसांक दिलो आणि म्हळें, हो तुम्ही समेस घेयात आणि खायात, हे म्हजी कूड तुमच्या पासत समर्पूंची. तेच पर्यंत जेवण जातच ताणें काल्स घेतली, तुका नव्यान दिन वसलो, ती आपल्या शिसांक दिली आणि म्हळें, तुम्ही समेस घेयात आणि हांतले पियेयात, हे म्हज्या रक्ताची काल्स नवे आनी सस्नी कराराचे रगत पातकांचे बोक्सांनी मेळच्याक तुमचे पासत आनी समेस मनशा पासत हे वारोतले, हे म्हज्या उडासा करा. बावर तसं गुठ परगाठूया तुझ्या कुर्सा आणि पुनर्जीवनपणा बोलवी, तुवे आमका सोडलाय सोमिया संसाराच्या सडवंदारा आमची सडवण कर. बापा जेसूच्या मरणाचो आणि पुनर्जीवनपणाचो आम्ही भक्तीपणे उडास करता आणि हो जिविताचो उंडो आणि सडवणीची काल्स तुका समर्पिता. तुझ्या मुखार येवंक आणि तुझी सेवा करूंक आमकां फावो केलें देखून आमी तुका दिन वाचता आणि जेसूची कूड आणि रगत सवतल्या आम्हा समेस्तांक पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हणून आमी नम्रतायेन मागता. सर्वेस्परा अख्ख्या पृथ्वीचेर विस्तारलेल्या तुझ्या पवित्र सभेचो उगदास कर आणि फ्रांसिस आमच्या भगिनी बापा, पीटर पॉल आमच्या गोळी बापा आणि सगळ्या याजकी वर्गा बराबर तिका प्रितीमोगांत वाडय. पुनर्जीवनपणाचो बरोबरसो दवरून मेल्यांत ते आमच्या बाबा भयणीची काकूत कर. तांकां तुजे इश्ट गतीत मेल्ल्या सुमेस्तांक तुजे परजळीत मुखार म्हण पळोवंक फावो कर. आम्हा सुमेस्तांची दया कर म्हूण आमी मागता. आमकां मरे देवाचे माये सांगाती भगवान जुजे तिसपती, भगवान धर्मदूत, भगवान सांतांतोन आनी सर्व काळी तुका मनवल्यांत त्या सगळ्या भक्तां बराबर ससनाच्या सुखांत आमकां वांटो दी. तांच्या संगता तुजी महिमा गावूंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्याच जेजू वरवीं, त्याच जेजू सांगता, त्याच जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणान सरपदवेदार बापा सरवंदन आणि वैभव तुका ससनाच्या ससना. आयचो दीस देवाच्या उतराचेर पातयोन जियोंक फोड जोडूंक आमकां फावो कर. सरेस्परा कुलो मारिया आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षिता जशें आमची पथकां बोगोस आणि आमकां ताळणेन पडोवन दिनाका, पूण वायटांतले आमकां निवार. सरेस्परा सर वायटांतले आमकां निवार. दये करून ह्या जिवितांत सबस्त काय आमकां दी. सर्गींचे भाग आणि आमच्या सडबंदरा जेजू क्रिस्ताचे येणे बरोवशान तेल्या आमकां
उदार काकुळतीन सर पातकांतले सुटय आणि सर आकातांतली दयेन वाटाय Kitara swargi patwani महिमा तुझी ससनाच्या ससना. सुम्याचे सो क्रिस्ता तुवें तुझ्या धर्मदूतामुळे तुमका शांती दवरता मुजी शांती तुमकां दिता आमच्या पातकांचेर न्हय पूण जे पवित्र सभेच्या बाबर्ताचे दिश्टे घाल आमच्या कुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ तुमची येता स्वर चलयता ससनाच्या ससनांक Amen. सुम्याची शांती सदां काल तुमचे सोबे असो तुमच्या सोबत असो. माया मग सगुरसाने एकामेका शांती दियात देवाचे शेळे संसाराचे पाप करतेले आमची काकलूत कर. देवाचे शेळे संसाराचे पाप करतेले आमची काकलूत कर. देवाचे शेळे संसाराचे पाप करतेले आमकां शांती दी. आमकां शांती दी. आपणाच्या उतराचेर विश्वास दवरून जाळ देवोंक उलो दिल्लो जेसू आज आमकां तशेंच जियोंक आमकां आपण दिता आनी गठाय दिवच्या खातीर उंड्या रुपार काळजान येता. हे देवाची शेळी शेळयेच्या जेवणाक पयल्यान ती सुभागी. सुमिया तुवें म्हज्या भितर येवन शें म्हाका फावून ना पुढच्या उतरानच म्हाका भलायकी मेळटली. क्रिस्ताची कुडे म्हाका ससनाच्या जिविताक सांबाळून Divine. ख्रिस्ताच्या जीवनात भागावी गेल्या पवित्र सक्रमेंतान भोजनान ताच्या भागावी गेल्या पवित्र सक्रमेंतान उंडो काव्या वान सेव्या Krista kur ragasevya tacha jivanat bhagevya tachitayami eksavya undo kavya vansevya Krista kur ragasevya ताच्या जीवनात भागेव्या ताचेतयामी एक जाव्या ख्रिस्ताच्या कष्टात भागावी गेल्या पवित्र सक्रमेंतान ताच्या जीवनपणात भागावी गेल्या पवित्र सक्रमेंतान uno cavia vansevya Krista kur ragasevya tacha jivanat bhagevya tachitayami eksavya.
प्रार्थया. कणवळ्या बापा बागेवन अवंकार मरियेक मोंती मेळका आमी मान दिताना तुवें आमकां सर्गींच्या देण्यान दोश केल्यान देखून आमी संतोष बरी जाल्या आनी विश्वासान तुका उलो मारता. त्याच अवंकार मायेची मोंती मेळची देख घेवन तिचेर आमकां फावो जाल्या सडवंदराची उसनेयात क्रिस्ताची शांती तुमकां धाडटा. देवाचे उपकार. सकळ सांगाता मेळ्या सकळ लागी सर्या आमचे ताळे एकर्या मोरे कोकळसिया बोर्ता इतलानी साध्या फळा एकठांय करया ताचो एक मुकुट कोणत्या आनी मायेक दिव्या सकळ सांगाता मेळ्या सकळ लागी सर्या आमचे ताळे एकर्या मोरी कोगळसिया फाळ्या भितर पावतेली शिंतिया पडली फुला तळकय मेळटली मोरी फावो जाली वोटा इतलानी साध्या फुला एकठांय करया ताचो एक मुकुट कोणत्या आनी मायेक दिव्या सकळ सांगाता मेळ्या सकळ लागी सर्या आमचे ताळे एकर्या मोरे कोकळसिया तुझे ताळे श्रीकादी फुलताये दिकैती करता फुलबाय माय उजी या सोबीत फुलाची फुलता इतलानी सोत्या फुला एकठांय करया ताचो एक मुकुट गोंत्या आनी मायेक दिव्या सकळ सांगाता मेळ्या सकळ लागी सर्या आमचे ताळे एकर्या मोरी कोगळसिया दर्या माये पैन करता बोरच्या मोसांत आसा माय तुजो आदार मागता आनी धैर्यान रावता बोरता इतलानी सोद्या फुला एकठांय करया ताचो एक मुकुट कोणत्या
दिव्या सकळ सांगाता मेव्या सकळ लागी सर्या आमचे ताळे एक या मोरी गोगळसिया पटल्या नसल्याने इले मुखार येवचे. बाळोक मरियेक मागणे. हे स्वादिक बाळोक मरिये, तुका देवाची आवय जावंक निर्मिल्ले वरवीं तूं आमची राणी आनी मामोगाळ आवय जावंक पावली. तुवें आमचे मदें केल्ल्या कृपेच्या मात कार्या पासत म्हजी कालती मागणी दयेन आयक. सकुशीनी म्हजेर बारगालच्या हर एक गरजांनी आनी चड करून आतां म्हाका दसच्या सर कश्टांनी म्हजो पुर्तो बरवोसो तुजे थंय दवरता. हे भगवन बाळका, तुका मात्र दिल्ल्या विशेष देण्या वरवीं आनी तुवें जोडलेल्या पुण्या फाल्याक लागून तूं आजय म्हजे थंय काकूळदार म्हूण दाखय. तुवें वाणच्या आत्मीक भंडाराची जर आनी निरंतर वाणची देणी केदींच सोंपनान म्हूण दाखय. कित्याक देवाच्या बापाय सारक्या काळसांतय तुजी पदवी मीत मर नासलेली. तूं पाप करनासतना गर्भ संभवलेले पयले घडयेंत देवान तुका ग्रेस्त केल्या आनी तुजे थंय वतलेल्या अपरमीत कृपे मरिफात हे सर्गींच्या बाळका म्हजे मागणे दयेन आयक आनी हांव तुज्या काळजाचे बरेपण ससनाच्या ससनाक होगोळसिता. आमेन. आता मरियेक होगोळश्या गीत गायतना तुम्ही फुलां अर्पूची. मोरिये होगोळसिया गाता वर्णिया गायांतीचे सोडू स्वर्गारास्ते बरो. मोरिये होगोळसिया होगोळसिया मोरिये तुगे फूल परमोळी बोसोवी परजळी पेटय माये उजो जेजूच्या मोगाचो. मोरिये होगोळसिया होगोळसिया मोरिये सर्गीच्या दिसाचो आवृत गनासो दिसुका मानदिता सन्माये वनिता. मोरिये होगोळसिया होगोळसिया मोरिये. मोगाचनो आमच्यात आश्रयाक सबार्जन दान दितात तसेच आयच्या दिसाचे गोडशे दान दिला सान्वी रोड्रिगस हांगच्या दोगांय पासत आमी मागचे. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राजम कायम तुझी कुशी सर्गा जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे सकयल्या मोक्षेता आमचे पातका बगोस आनी आमकां ताळेन पडूं दिवं नाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरलेले समृद्धीचे संगता आश्रयम ते तुझ सदैव सदैव फॉल तुझे कुशी जिसू. भगवते मेरा वस्मय मोप्या काते नदिकर आता आनी आमच्या मनाच्या वेळार. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्या सशादी तशात आनी स्थान सर्वदा. आमेन. मोगाळ पुत्रा सोवे आमकां मरिया आशीर्वाद दीव आमकां. भगीन क्रिस्तस स्वीकृत आमकां आमच्या दसऱ्यांतले बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवी. आमेन. तुमकां गोडशे बाय